ना देखै बता गाल मारल हम छोड़ देले अच्छा ये सब बात मत कहो। बहुत सुंदर गायनी यहाँ के गाय के जोड़ा नहीं खाई ये गीत गौ नहीं होई ए टिकुले बाबा रवा गोइनी ना रवा बसवइनी यहाँ के कहत कि मनीषा कदू तू नाचत कदू तू नाचत रौरा का करत रवा का करतन जी समाज में चाहे एक जूता पिटाई चाहे 10 जूता पिटाई बतिया हुए पर इज्जतिया उतने जाए यहाँ कोइले चलो केहू देखले रवा में ही नाची तब चाहे मोट नाची तो नाचो तनी न काहे नचनी रौरा के हम प्यास कहती को हम रौरा के प्यास कहती को जब हम नचनी हो कर ना नचती तो रौरा ना नचती तो रो हुए कहनी है एक बात कहत कि कादू के हम हिजड़वन के बल पगावत रौरा आँखिया में मतिया पीम लग गइल बटे हिजड़ा आदमी न खाचिन है हिजड़ा बानी सो चली ना गाड़ी में था लगा दे तनी सो जनरवा पानी चढ़ावे के जनरवा गुरुजी के लागल तो रो लगेला खुद रोल करत नहीं है उ वाला रोलवा इहे करत नहीं कादू उल्टा जोर को तवाल का डाटे उल्टा जोर को तवाल का डाटे लंगटा घूम घूम कपड़ा बांटे हां तने टाई सूट लेला तने शेरवानी जूता लेकर अपने मूरी पर हम रख लेंगे अगर नहीं दिखाइएगा तो 20 जूता भी मारेंगे हम हां न तो तार गाड़ी मारम से कादू गुलर के फूल के कबू अचार ना होला हम कहले गुलर का अचार होला ना होला ए चाचा गुलर का अचार होला उहे कहतर ना होला कहला ना होला उहे कहतर छेछड़ा कहीं गुलर का सब्जी होला अचार होला हम ओकरा के खोजतानी जई लिखला बाटे में अब दोस्त तारे खोजतानी ओ आदमी के खोजतानी कुछ भी बोलते हैं कुछ भी बोलते हैं आप भेड़वे कि अपन पैरे हो जाई त दोसर दया का करी रोरा मल गइला के बात करतानी कादू इतना सुंदर गीत गौनाई गइबे करिले आ माय खाटा के कौन कौन बात कहतानी खाली लाड़े भरल बा तेरा मुंह में राम जी के लाड़ फूल सब कह देला भैया तार का मुंह में खाली लाड़े रहता है तू लाड़े उनका के राम बना के उनका बहन के गाड़ी देनी हमारे रोरा लगा बुझा गल जे कतना में बाटे कतना में रौरा बानी धरा गइल बनी रहुआ बाबा यहाँ का राम बना का राम के बहनी कर देता नहीं बताई बुझाता ये मिथिला के होई कि अपन पैरे हो जाई त दोसर दया का करी कि अपन पैरे हो जाई त दोसर दया का करी जब चेहरा पर पानी ना रही त कपड़ा नया का करी ए बेआसी होय मनीषा राज कमल का फूल हई ई कीचड़ों में खिली त कमल का फूल कहाई तहरा उसको न बेहाया का एक पर तो तरह से ब्याह का करी अरे एकर पर तो कितने है तो इस सुगिया नहीं हो चुकिया ही हो रोरा इतना सुंदर गीत गौ नहीं गई नहीं हां कि लोग मोय लोग के भगा दे आहा इतना सुंदर रोरा गीत गौ नहीं गावत नहीं ओ का बात बा कौन झाल बजावत रहुआ झाल बजाई अच्छा आवाज लगावत नहीं बहुत सुंदर हां कम होते जाता टाइम मेन में आवाज उठाओ भाई मैंने मेरे उठा दे हां जहां से हम गावत नहीं हां रौरा गा के दिखावत नहीं हां तब झाल बजा के यहां के देखा रौरा झाल बजा के दिखावत नहीं हम जहां से गा देता नहीं पहले रौरा वहां से गाय तो हम बजा देता नहीं वो मत समझ यहाँ कहता ने हां कि तरह से माने ब्याह से को गोइल ही नहीं की हां तो रोबर लेडीज ब्याह से दुगला के तक गायब रोबर तो नचनिया से दुगला गावत ध्यान दे ई खुद ही अपने मुंह से रोब कहनी बनैला सारा हो जाए ई खुद ही अपने मुंह से कहनी कि आज महिला से भेंट हो गइल बा महिला से दुगोला हो गइल बा हमर नचनिया से समाज सुन के अच्छा महिला से भेंट भइल बानू महिला से तो नहीं क्या भइल महिला कहां रहती है घरी यही से रौरा के कहिला रातों सूरज कही ए ओहू में आग होला सूरज कही ओहू में आग होला कि चांद कही ए टिकुलिया ओ बाबा चांदों में दिमाग होला होला अरे कि रौरा के बानर कही ए मंकी कही हम रौरा के हम का करी ए रौरा के का करी हम रौरा के बानर कही ए कहे कि वो बानर में दिमाग होला कैसे पातर दाढ़ी ना धरसन ना तो लटक जइहसन
न त टीका चंदन कइया लेतनी अरो सुबह के होटल में लोग होता है मलमलिया सुभाष के होटल में कदू पथरी द हो तो करे जी वो टीका मार के आई एगो तनी भजन से सेवा रू वाह मक्की बाबा और परिचय अच्छी तरह से ले हो हां राउर हुनकर का गावत नहीं रुगा भाई तू भाग कहे जाता अरे छोड़ी तू हलू खावे आवा बाबू मूलचंद बाकी मनीषा जी खिसियाई मौत रोरा में लड़ी काई झल के लगे हल्लुक अभी जवानी तार चढ़ल नहीं थे बैठ रोड़ा में लड़कपन झलकल रोड़ा ब्यास गति से म्हणले मानी तो ब्यास के एगो गरिमा होला ब्यास के कतना बोले के बा यहाँ का हमरा के कहता नहीं कि रौरा का सूरज कहीं तो हूँ में आग बा चांद कहीं तो हूँ में दाग बा ओकरा बाद कहता नहीं कि रौरा का बानर कहीं तो बानरों में दिमाग बा ये ना यहाँ का हमरा के बानरों कह देने बानर न कहने ओकरा बाद कहता नहीं कि मनीषा के परतर करता नहीं ई कीचड़ में भी खिली है त ई कमल के फूल है एकर परतर उड़ा जस बेहाया का करे एना तरोड़ा हमरा के बेहाया भी कह देनी कहतरी 4 चप्पल पिटा तो 10 चप्पल कहता नहीं कि समाज में एक जूता पिटाई चाहे 20 जूता पिटाई इज्जत बराबरे जाए हम नाच वाला बात कहनी है हम काला वाला बात कहनी है और चप्पल जूता वाला बात कहे लगल एकर मतलब है कि चप्पल जूता से बेसी अधिका प्रेम रहत हाय बबुआ ढोलक बजाओ तरनु कहले कि गायन वादन प्लस नृत्य को संगीत कहा जाता है अगर कहीं आप किताब में दिखा दीजिएगा विनोद भैया ये कहले हैं कि गायन वादन प्लस नृत्य को संगीत कहते हैं कहले हनु हम चैलेंज करता नहीं पूरा भोजपुरी ना पूरा शास्त्रीय संगीत के किताब उलट के अगर पूरा मंडली भर दिखा दे कि नृत्य मिला के संगीत बनेला तो हम वो दिन से गावल छोड़ दे चेहरा और जूता लेकर मुड़ी पर अपना धोले संगीत किसे कहते हैं जिस संगीत को सुनने से दिल को सुकून और शांति प्रदान हो जाए संगीत उसे कहते हैं संगीत वो रहे बैजू बाबरा तानसेन जी जब दीपक राग गावस तो अपने मन दीपक जरे लगे विनोद भैया जब मेघ राग गवाए तो झम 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 बारिश होखे लगे वो संगीत रहे कहता नहीं कि नृत्य को संगीत कहते हैं रौरा ठीक बानी मंडली 5 गो मिलकर रौरा के बिगड़ ले बड़े ये लाड़ झट कर तरह से कतरे संगीत हां रौरा में दोष नहीं खे ना ई फालतू बोलता रह सो आ रौरा नाम के रसातल में मिलो ले जाते ना भगले सब रुपेश बाबा ठीक बानी रुपेश बाबा में गलती नहीं खे ढोलक वाला बड़े ई चिचिया तर बिना मतलब के गौले हन नजरिए के पता होई मोहब्बत चीज का होला जब गौले है कि निंदिया आवे न रतिया में तो ओकरा के लेके अपना नाना भी ढुका दे इनका के मारी इतना ना पैंट जामा खोलवा के कांच कोर्ची लेके लोहियावल खेत में दौड़ावे लगे आ कहे कि रोकबे त मारे लगे मारी त ना रोकी तो वही में मुंह में लाड़े फेल दी गीत संगीत गाई बढ़िया लगी रौरा हमरा के कहता नहीं कि कदू चिलहरी के गोड़ भाई लोग के ना लगनी बाज बजावे चिलहरी के गोड़ भाई लोग के बाज खराब हो आज जौन कमलवास बूढ़ा रामा शंकर सिंह के हुरका बजावता वो कहाँ का बक्सर जिला चिलहरी गांव के गोड़ भाई लोग के बाजा जौन के लेके सब ब्यास लोग बजावता वही में नचनिया लोग डिमी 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 कोमर हिलावता ओकरा खराब कहता नहीं अरोड़ा गोर पगिरता कि अरोड़ा सुधर जाई न त हमरा के सुधर जाए दे न त हे सब के सुधार दे हमरा लगे आके रोड़ा भाव कनी हनी मोरहनी ओरनी त हमरोड़ा मौगा जस लागत है ई रोड़ा ना कहे के मोरहनी ओरहले को कला है वो भाव है सुदर्शन जादव मगध सम्राट कहाले कई पर जौन रोल कदी है सुदर्शन जादव वो रोल कोई से ना होई जौन सीन सुदर्शन भाई कहते हैं उस सेन के का भोजपुरी में औकात नहीं खे करे तो वो रोल है भाव है कला है अरोड़ा जौन करता नहीं ये कला ना है ये लौंडा 25
इरौरा लौंडा 25 करत हाँ तो निर्मला जादव लेखा वीडियो वायरल करो हिट वो हाथी जी का मतलब लगले ए बाबू वो अकेले बेचारी ब्यास बिया के 3 गो ब्यास के देह पर गिर जे त देह दबा ऐसा गीत संगीत में चली जा और बात खत्म कर दी चलो मास्टर जी।